प्रयाग क्वीन। त राम राम, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। त संगवारी हो, काय के हे टूरी पीछू डहर काय काय कहात हे। संगवारी हो, माथा ल बांध ले हे। त हेमाली मस्त म झोला, हमन जाथन स्कार्फ लगा के अभी सगाई में मोर सहेली के गाँव। तो चलो आप मन ला दिखाथन मोर सही बताओ ना संगवारी, मोला ऐसे स्कार्फ बांधना बिल्कुल भी अच्छा नहीं लागे, एकदम पसंद नहीं मोला पर्सनली। लेकिन का करो, घाम में करिया मत जान, वैसे तो करिया है ना, बिरबिट करिया मत जान कि के लगाए ला पड़थे। तो चलो अभी जाथन मोर सहेली के सगाई मा, कौन गाँव जाथन तहू ला पहुँच के बताहा। और रद्दा मा बहुत उबड़ खाबड़ रहिस हेबे, लेकिन नोनी बने चलात रहिस हेबे। चलो चलथन। संगवारी हो, इतना धुर्रा माटी है, नहीं का बताऊँ। चम चम ले बांधे तले एकदम धुर्रा जनावत हे। कि हीरो ना संगवारी हो, चिखला सबो जगह, कपड़ा में चिखला। बचपन में ना बरसात में ऐसे चिखला हो जाए तो हमन अक्सर ना एला दूध चाय बोलन कि दूध चाय काबर फेंक दे ऐसे करके। और साक्षी सच में पतिया जाए कि सही में दूध चाय फेंक दे ऐसे करके। घर नहीं पता है तो हमन दूसरा सहेली के घर जाथन खोजत खोजत। संगवारी, हमर सहेली हमन ल इच कर चिल्लइस हे, अब हमन ल बुला कती निंगे अपने हा समन हो गए, इच कर रही सब इच्छे तो यार। अभी एक और फैशन के हो गए, क्रिस बिगड़ गए। सगाई वाला घर में अलग ही माहौल होथे ना, चुन के मतलब 90s के अलग-अलग गाना मन बजत रहिथे संगवारी हो, मस्त लगथे। अउ संगवारी हो, हमर संगवारी गाँव इतना कोलकी रिस, इतना कोलकी रिस, का बताऊँ, डबल गाड़ी आ ही नहीं सके एक संगरा। अउ तभो ले साक्षी लेत दे में बने चलइस नोनी हा। फिर हमन एती ओती कोलकी ले घुसका के मतलब पहुँच गेन सगाई वाला घर में। लेकिन सबले पहली हमन ला गाड़ी ल चार्जिंग भी तो करना रहिस, काबर कि हमर गाड़ी पेट्रोल नहीं, बैटरी वाला है। तो हमन पहले ला बैटरी चढ़ाए बर गे हन मोर दूसरा सहेली के घर। तो आ गेन हमन सगाई वाला घर मा, अउ आते साथ ना इहाँ अमलेश भैया के गाना चलत रहिस हे, ओकर नवा पिक्चर के। अउ चलो अंदर मोर सहेली तैयार होथे, का करत हे तेला देखथन। ए, कोन हे रे? मैं पाँव परत रहे नन्नी का भी। संगवारी, हमर संगवारी के सगाई होथे, खतरा लजात हे। देखो सहेली मन ह, अउ ए सबले ज्यादा खुश दुल्हन के बेस्टी हे, देगर सिटी ने। कैसे लागे तोर सहेली के सगाई होता? रोवासी। अब ये टूरी फुल खुश हे, काबर की खाए वाला है। हाँ बहिनी। अउ सगाई होते कोन हे तोर? आई, त तुम दोनों कोई मस्त जोड़ी जामा लहंगा पहिने दई बने सुंदर। अउ आगे? अब स्कूल किसे नहीं गए हो? सगाई में दोनों नोनी मस्त एकदम खंदा पकड़ के ना दोनों कोई घूमत रहिस। साक्षी अउ मोर असन, अब एक झन एकदम सीधी सादी रहिस हे मोर असन, अब एक झन पूरा रेमटी रहिस साक्षी असन। साक्षी घलो बचपन में इसने दिखे। एती ओती गोठ बात करे के बाद समय हो गे रहिस हेबे दुल्हन ला तैयार करे के, त मैं लग गे अपन कर्तव्य के पालन करे बर। अउ मैं सबले पहली करे हूँ दुल्हन के मेकअप संगवारी, आई मेकअप करे हूँ जगह। तो चलो जल्दी से दुल्हन ला रेडी, काबर कि आज ओकर जिंदगी के सबसे खास दिन है संगवारी हो। तो चलो ओला खास तैयार कर लेथन, ठीक है। आधा मेकअप में संगवारी हो, लाइन बंद हो गई। चल। संगवारी हो, अभी दुल्हन तैयार होके आधा बैठे हो, नाश्ता पानी चलत हे। अउ साक्षी आगे एकदम नाश्ता मिली कि कभी। अउ देखो सब कोई तोर सहेली मन हरे, हमन आया। मजा आथे रे। भारी मजा भारी मजा आथे। अभी मिर्ची भजिया मिलने वाला है हमन ला। मतलब संगवारी हो, मैं बस साक्षी अपन बाटक ला हमन ला दे। मैं बस लालची असन नहीं हों संगवारी हो, एमन लालच के मारे तीनों झन बैठे हे, देखो एदे। साक्षी बांटा के मैं खाहूँ, साक्षी नहीं खाए। ठीक है। ठीक है संगवारी हो, मैं दू तीन ठो बस खाहूँ। तो संगवारी, मिर्ची भजिया के आगे कोई कुछ बोल सकता है क्या? दुल्हन के आधा मेकअप हो चुके रहिस हे, फिर आ गे नाश्ता। मैं कहेंव बहनी रुक, थोड़ा देर पहले नाश्ता वास्ता कर लेथन, तहाँ तोर मेकअप करबो, ऐसे करके। तो फाइनली नाश्ता वास्ता करे हन हमन हा, ओकर बाद में दुल्हन ला पूरा अप टू डेट रेडी करे हों। और देखो, देख सकथो। मेकअप चलत बिचारी के, आज एंगेजमेंट हे, एंगेजमेंट हे। जैसे चांद में दाग होथे ना, वैसने ही ना ये दो वीडियो के बीच में दाग हो गे संगवारी, काबर कि मोर कैमरा टूट गे रहिस हे ना, तो अच्छा नहीं आत रहिस हे फ्लैश के कारण। तो फिर भी से वीडियो बना दिस मोर एक झन सहेली हा, काबर कि हमन फोटो सेशन करात रहेन ए जगह, मोर सहेली पूरा तैयार हो गे। तो मोर सुंदर से ब्राइडल सहेली के ओकर सिनेमेटिक लुक देख लो आप मन हा, और कैसे दिखत तेला कमेंट करके जरूर बताहा। दुल्हन ला देख डरो, अब चलो चलथन दूल्हा ला देखे बर। बाराती आगे संगवारी हो, सगाई बेरा म बैठ चुके हे, तो चलो अब चलथन सगाई देखे बर। ये देखो, एकर सगाई होत रहिस हे संगवारी हो, पूजा पाठ के रसम चलत हे अभी। ओकर बाद पहिनाही अंगूठी, तो अंगूठी रखाए हे एकरा मस्त थाली में सजा के। अउ मोला सब्बे झन दिखत रहिस हे, फिर मोर बहिनी ह नी दिखत रहिस हे बे। अई काकर सन आहूँ जाहूँ, मैं घर के हड़बड़ा गे, चारों कोती ऐसे नजर घुमाए हूँ, तो ओती कोंटा में फेंकाए रहिस हे, मोर बहिनी ह ओदे बैठे रहिस हे। अउ हर जगह जाथों संगवारी हो, मोला कोई दिखे चाहे मत दिखे, मोबाइल चलइया लइका जरूर दिख जथे। तन ओकर नंगा के धरिस ओकर पापा ओकर फोन ला। देख ना, अतका सगाई वाला माहौल में तको मोबाइल सूझे हे, का बताओं। मोरो मोबाइल ना संगवारी हो, गजनी के दिमाग के जैसे हो गे, हर 15 मिनट के बाद ना बंद हो जाथे। का बताऊँ, तो कउखन ना रिंग पहिना डरिस, मैं वीडियो नहीं बना पाऊँ, तन वरमाला पहिनाइस हे तो ओकर वीडियो बनाए हों, अउ अंगूठी पहिनाए वाला वीडियो नहीं बनिस हे बे। कोई बात नहीं, आप मन ह इही ला देख लो। बैठ जा, ऐसे भी झुकना तो है। फिर सगाई के बाद ये देखो, रिंग पहिनाइस हे बे, मतलब पहिना डरिस हे, मतलब वैसे पकड़ के फोटो खींचाइस हे बे, अउ नन्नी पाँव परिस हे बे हमर भाटो के। तो संगवारी हो, हो गे सगाई। फिर का, फिर 8 बज गे संगवारी हो, रात का अंधियार हो गे। अउ जो जानथो तो गाँव मन में कतका जल्दी अंधियार होथे, तब मन के दाई नहीं खिसियाही का, हमन घर जाबो संगवारी। तो चलो बाय बाय टाटा, आप मन ला मिलथन दूसरा वीडियो में। अभी हमन जाथन घर, ठीक है संगवारी। हाँ, टाटा। तो संगवारी, सगाई तो होए नहीं है, होवत है, अउ हमन जावत हन घर, काबर कि रात हो चुके अउ दाई मन के फोन आए के बेरा हो चुके। तो चलो जाथन घर, आप मन ला मिलथन घर में। संगवारी हो, देखो ना, यहाँ बन गए चंपक चाचा लिपस्टिक लगा। अरे हटा, चमकत है। और ना का बोलते हैं, अंधियार है संगवारी हो, जाथन घर, टाटा। इतना इतना सुनसान रहिस हे रोड ह संगवारी हो, ठंड के महीना के हरे, बहुत दिन हो गे वीडियो ला। अउ देखो ना दर्पण में ला, ऐसे लागत रहिस हे चंपक चाचा ना लिपस्टिक लगा के स्कूटर चलात रहिस हे बे, का बताओं। मैं जानत हों आप मन वीडियो ल बिना लाइक करे जात रहो, लाइक करके जाओ। मिलथन आप मन ला नया वीडियो में, मया दुलार बनाए रहू, देखे बर धन्यवाद, टाटा।